प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान ल पुकारिस शंकर जी हे ना, त आसन डोले लग गे काकर? लक्ष्मी नारायण के। लक्ष्मी मैया कथे, "प्रभु, काबर आसन ल डोलात हव? एला मैं नी डोलात हवं।" त कइसे? अइसे, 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 अउ अइसे, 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 तहन अइसे, अइसे, अइसे। शंकर जी वरदान दे हे अउ फंस गे। कइसे? भस्मासुर ल भस्म करे ल वरदान में दे दिस, हे नी? अउ जेकर मुड़ी मढ़ाही ते जल के राख हो जाही कि। कइसे? अउ वरदान पाही तिही दोखहा, ओकरे मुड़ी मढ़ाय ल धरत। सुंदर भगवान के आसन डोले लग गे, बताय लग गे कि शंकर जी महाराज आज, हाँ, समस्या में फंस गे हे वो, अउ साजा रुख में मुड़ी ल डार दे। हाँ, अब भस्मासुर भस्म करे ल धर के खड़े हे, जइसे मुड़ी निकालही त ओकर मुड़ी मढ़ा दिही, जल जाही। अब वो मोला बलात हे, "ते झन जा दई, जे वरदान दिस तेला तो वहाँ खोर्रा म डार दे हे मुड़ी ला, अब ते कहाँ डारबे मुड़ी ला? अब तोला त परम दुश्मन मानथे राक्षस मन, झन जा ते हा।" कथे, "कइसे नहीं जाहूँ, वो दोस्त हे।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आपतकाल पर के हैं चारी, अउ दया धर्म मित्र और नारी। आपत्ति के समय में, हाँ, पति अउ पत्नी के परीक्षा होथे, दया अउ धर्म के परीक्षा होथे, अउ सच्चा मित्र के परीक्षा होथे। आपतकाल पर के हैं चारी, दया धर्म मित्र और नारी। आपत्ति के समय में जे खड़े होगे जे नारी हे ना पति के, त उही सच्चा पत्नी हे। आपत्ति के समय में पत्नी के जे पति खड़े होगे, उही सच्चा पत्नी। अउ आपत्ति के समय में जोन मित्र खड़े होगे नी, उही सच्चा मित्र हे। ये बड़ी अच्छी बात कही आप। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त गा, त आजकल बड़ विचित्र हे। अभी कोरोना में फैसला होगे, कते पत्नी बने हे अउ कते गड़बड़ हे ते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त नावा नेवरनिन में कम प्रेम हे का पति पत्नी के? नावा नेवरनिन आय रही त। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हव, गोठ बदल जाथे। नावा नावा आही ते कइसे कथे? ये जी, अइसे कहे। हमर गांव में, इहां तुमन का कथो तेला हमन का जानत। हमर गांव त नावा नेवरनिन शादी होही ते मन कइसे कही पति ला? ये जी कही, वो कहीं करत रही, वो टूरा नहात रही, साबुन लगे लगे आ जाय। काबर वो तो जी पर गे, कइसे करबे ते? ये जी तहन काय जी? हाँ। एको झन लोग लइका आगे, अउ लोग लइका आगे तहन गोठ बदल, दुई दुआ हे त ये जी काय जी? उहाँ ले एको झन लोग लइका आगे त गुड्डू के पापा, गुड्डू के मम्मी, दूसरा गोठ। तीसरा गोठ, हे नी? हाँ, लइका मन बाढ़ गे, नाती नतरा आगे, ये वो, कथे काय वो? ये तीसरा गोठ। अउ चौथा खतरा हे ददा, पहिली ये जी, तहन काय जी? गुड्डू के पापा, गुड्डू के मम्मी, ये वो, काय वो? हाँ, अउ चौथा, ये डोकरा का, का डोकरी? तोर मुंह नहीं देखों, तोला देखे नहीं भाई। अब एक ठन अउ निकले हे, त गा। एक ठन अउ जुड़ गे, चार, अउ पांचवा नंबर के गोठ आ गे। अभी चलत हे वो। त मोर फलाना के, अइसे कथे ना। त फलानी न फलाना चलत हे अभी। क्या बात है सर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब पांचवा नंबर के जुड़ गे, ये फलानी, कही काय फलाना? यहाँ प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भाई बदलत रथे समय के हिसाब से। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लक्ष्मी माता कहे लगे, "झन जा महाराज, ते जाबे त ते कते खोर्रा मुड़ी ल डारबे, वो तो तोला परम दुश्मन मानथे।" अरे कइसे नहीं जाहूं, वो मित्र ए, अब आपत्ति के समय में खड़े नहीं हों त मित्र कइसे कहूं? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, मित्र बनो त सच्चा मित्र बनो रे भाई। हाँ, बेंदरा अउ मंगर ह मित्र बदे रही, बेंदरा बानर हो, हे नी? अउ मंगर, सरोवर में मंगर रहय, अउ रायजाम रहय, वो तीर में, तेमे बेंदरा रहय, बानर। अब एक दिन मंगर निकलिस, अब मंगर निकलिस त हला दिस गा रायजाम ल बेंदरा, अउ हलई त जामुन ल खाइस मंगर, मंगर खुश हो गे। हाँ, आन मितान ते मोला रायजाम खवाए, तोला घुमाहूं किहिस गा। अब बेंदरा भल भल जानी बिचारा, पाँच ले कूद गे अउ मंगर के पीठ में बइठ गे, अउ सन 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 घुमाइस, वो तो डोंगा बरोबर लागिस गा। अब दोनों मित्रता हो गे, वो रायजाम खवाए, वो ओला डोंगा घुमाए, ओकर पीठ में बइठार के, दोनों मित्रता हो गे। एक दिन रायजाम नंगत अकन धरिस, तेला अपन मुंह में धर के, वो मंगर अपन घरवाली बर लेग गे, मंगरिन बर वो। कइसे? अब डॉक्टर घर के डॉक्टरिन कथे ना। कइसे? हाँ? अइसने मंगर घर के मंगरिन कथे। सही नहीं? मंगरिन गर्भवती रहय, रायजाम ला लेग दिस। रायजाम ला खाइस, मंगरिन खुश हो गे, "ये कहाँ के?" कथे, "वा, हमर मितान ह दे हे।" "अई रोज खाथो?" कथे, "अई, वो तो ऊंचेच रथे वो।" दिन भर खाथे, अउ मैं जाथों त महूं ल देथे। आज मया के मारे तोर बर लान देंव।" वो मंगरिन कथे, "अई वो रोज वो मीठा ल खाथे, वो रायजाम ले फल ह ततका मिठाथे दई। अउ तोर मितान रोज खाथे त ओकर करेजा ह कतक मीठा होही। एक काम करबे न गा, तोर मितान के करेजा ल लानबे।" अइसे किहिस, "ले, ओमे का बात हे, अभी चल देथंव," किहिस। फेर मंगर फक ले उफलइस गा। उफलइस त तो बेंदरा के आदत रहय, हलइस रायजाम ला। अब मंगर खइस, तहन आ मितान किहिस, तहन बइठ गे बिचारा। सन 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 घुमाथे बेंदरा ला। अच्छा बीच में आइस नी, त तो मंगर सर्र के बोरे ल धरिस ओला। अब बोरे ल धरिस त अकबका नी गे गा बेंदरा ह। "कइसे करथस मितान?" अइसे किहिस त मंगर कथे, "नी जी, हाँ, आज रायजाम दे तेला मैं लेगे रहेंव।" "कहाँ?" "तोर मितानिन ला देंव।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब तोर मितानिन गर्भवती हे, हाँ, गर्भवती हे तोर मितानिन। अउ रायजाम ला खाइस हे त ओकर इच्छा जाग गे। कइसे? रायजाम ह ततक मीठा हे, अउ तोर मितान के करेजा कतक मीठा होही, एकरे सेती तोला लेगत हंव, तोर करेजा ल उहां देबे कहिके। अइसे किहिस, बेंदरा त बड़ा चतरा जात हे। "करेजा बर ए जी?" कथे, "हव।" "त ओला पहिली नी बताते मितान।" "कइसे?" "ओला त मैं रायजाम में टांग देहूं," किहिस ओ। वो बेंदरा कहाथे, "ओला पहिली बताते तोर मितानिन करेजा मंगाय हे कहिके।" "कइसे?" "अब मोला लेगिच जाबे, अउ दे करेजा ल कही त मैं काला दूं, नर्वस हो जाहूं मितानिन कर। मैं तोला रायजाम में टांग देहूं गा।" "सही कथस मितान?" कथे, "हव।" "अब चल रायजाम करा, उहां ल धरबो तहन जाबो," किहिस गा। ये भल भल जानी दो कहा। गरगर गरगर गिस, हाँ, पच ले कूदिस अउ रायजाम में चघ गे। अब बेंदरा कथे, "दोकहा, मैं तोला रायजाम खवाओं, ते मोर करेजा ल खाबे।" कैसा लगा मेरा मजाक? कइसे? अइसने मितान होथे? खट्टी ही आज ले तोर अउ मोर की। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त आपत्ति के समय में जे खड़े होगे ना, उही सच्चा मित्र हे भई। मित्र ल धोखा दिही ते थोरे मित्र हे। सुदामा अउ कृष्ण जइसे मित्र बनो। कइसे? हाँ, राम अउ सुग्री जइसे मित्र बनो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त गा, ये दोस्ती शोले फिल्म के वो। हाँ। भाई पति, हे नी, पत्नी में ऐसे दोस्ती होना चाहिए, ऐसे मित्रता होना चाहिए, ऐसे प्रेम होना चाहिए, तब सच्चा पति अउ पत्नी कहाबे। लक्ष्मी कहे लगे, "महाराज, ते झन जा, तोला पक्का दुश्मन मानथे।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ ते चल देबे त ते, तोला कुदही त ते कहाँ मुड़ी ल डारबे? अरे कइसे करंव, वो दोस्त कर जाना पड़ही, ओकर प्राण बचाना हे। त एक काम कर दई, ते माईलोगन बन जा किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त मैं कइसे माईलोगन बनहूं छोकरा? मैं बनाहूं तोला, चल आ, हम पहिरा देथन किहिस। हम मार कोचिया के पहिराइस गा। लक्ष्मी माता ए, लकलक लकलक, विष्णु जी तइसने, हाँ, सुंदर। अउ मुंह ल ढांक दिस गप गप ले, माता मन के मर्यादा। एकरे सेती आप मन ल देवी कथे, देवी। हमन ल नी कहे देवा में भाग। छोकरा मन ल कथे का? माता मन ल कथे देवी। गली में जात हस, मुंह ढांक। पानी जात हस, मुंह ढांक। भात साग पोरसत हस, मुंह ढांक। तीजा जात हस, मुंह ढांक। ये दे। आजकल कहाँ पाबे, नावा नेवन्निन आथे ते ढांके रथे। गड़प ले बिजली खंभा म झपा जाय। अतका नावा नेवा। आठे दिन होही तहन वहू टकरा। आठे दिन होही तहन अतका, एकर कनी टंगाथे भई। 15 दिन होही तहन अतका, एक झन लोग लइका होही तहन, कोई मतलब नहीं। नी बने ददा, जियत मरत ले तो अपना मर्यादा नाम नारी। महाभारत में द्रौपदी शैलेंद्री कही, दसों इंद्री जीत के राखे, तेकर नाम शैलेंद्री। मुड़ कान ढांके हे, तेकर नाम शैलेंद्री। मर्यादा में हे, तेकर नाम शैलेंद्री। आजकल कहाँ शैलेंद्री? गांव गांव लेदरी लेदरी। तुमन ल नी कहा, नी आहे तेला कहाथों दई। अतकीच आदमी थोरे हे गा, बिमानी म अउ हे, कई झन आएच नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त इंद्री ल काबू में राखो, कम से कम, अरे एको कनी त आ जा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अइसे कन्या बना दिस भगवान ला, त विष मोहनी बरोबर दिखत हे। ले अब जा, मेकअप वेकअप करे कोई जरूरत नहीं। आजकल कहाँ पाबे, डोकरी मन मेकअप करत हे। ता, हाँ, भांवा ल काट डारथे, हाँ, देख। हमर गंवई गांव बहुत बने, शहर मन में जानत हे, हाँ, भांवा ल काट डार। ता, एला पातर करत करत कई झन तो चुकता उड़ा डार। अउ ओकरो वहाँ एब्रो, अइसे धनुष बनाथे, अइसे। एला रंगई त रंगई जी नी जोड़ाय, हाथे में लगाथे, का कथे ओला? हाँ, अइसे अइबे तहन ओ निकलथे। ओला लगा के चले जात, उसने ल देखथों, कहि देथों, "भूदेव रे, रणचंडी दई आत हे," कहे। ता, इमन जादा खुश हो जात, काबर यहू मन लेत होही। ता गा, हमरो घर तो यार जंजाल कही। ता, ऐ नी, मोर जान बर काजर लेना हे। नी ले का तुंहर बर? त कइसे सुकुरदुम हो जा। जे ताली नी बजही ना, समझ जाव ओकर घर वाला सन खटर पटर हो का हो। प्रेमे सबला तो मन पूरा करत हे का? ददा मन। अब जे ताली नी बजही समझ जा, वो ओकर सन नी बनत ददा, झगरा होय तइसे लागत। अगल बगल ले देखो, जे ताली नी बजही तेला खड़े करो। कीर्तन बंद होही तहन ओकरे घर जाबो मनाए बर। काबर झगरा हो हे यार? ता मोर जान बर काजर लेना हे जी, पाउडर लेना हे जी, होंठ पे लाली जी मोर जान। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। माता मन के हर चीज ला पूरा करने वाला पिताजी मन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चाहे गरीब हो त अमीर हो, आजकल कोनो गरीब अउ अमीर में भेद हे? कोनो भूख मरत हे? नी मरय भाई, कतका कृपा भगवान कर दिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब तो धन्यवाद कराव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लक्ष्मी माता अइसे बना दिस विष मोहनी, ले अब जा महाराज, तोला पहचाने नी सके। अब आकाश मार्ग से विष्णु जी आकाश मार्ग म आथे अप्सरा बरोबर गा, त गा, हे नी? अउ जोन जगह शंकर जी मुड़ी ल डाल रहय खोर्रा में, उही कर उतरिस गा, पायल पहिरे हे, छम छम बाजत हे पायल, उतरे लग। ये देख डारिस भस्मासुर कथे, अरे सुंदरी, ये कहाँ ले आत हे? अउ देवलोक के अप्सरा बरोबर उतरिस नी, ये मुड़ी डाल रहय तेला भुला गे। हाँ, वो उतरत हे तेकर डहर झपा गे। सुंदरी, कहाँ से हो? कथे, हाँ, आ यार, रोगहा मरबे अब। ओकरे बर तो गे हे बिचारा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये भरम हो गे, अब वो सुंदरता मोहा गे हो। देखव, जतका भी मरिन ना, हाँ, बड़े बड़े वीर रहिन, ते मन मरिन, ते मन काम मरिन, सुंदरता म आसक्त होके मर गे, कामे म मर गे ओमा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मोहा गे, सुंदरी, कहाँ रथस? कथे, मैं देवलोक के अप्सरा हूँ। हाँ, सुंदरी, मोर से विवाह करबे? कथे, हाँ, अब घेर में आथस रोगहा मरबे कहा। विष्णु जी छोकरी बने, ये जनम के खसर्रा हे ते ओला बिहाव करबे कहा। अरे मेरे गेरे थोरे बिहाव कर लूहूँ, त काकर से करबे? मैं देवलोक के अप्सरा हूँ, अउ नृत्य गान में मोला हरा दिही। हाँ, गाना म हरा दिही, नचई म हरा दिही, तेकरे से मैं विवाह करूँ, एरे गेरे से थोरे विवाह करूँ। तोला नाचे बर आथे? हौच कहा हे, ये रात दिन मर्डर करिया नाचही गा। ये संगीत घलो हर कोई प्राप्त नहीं होय, ये कृपा हे भगवान के। कोनो ल दीस ते दीस, नहीं तो गांव गांव कलाकार पाबे, सक्सेस का नहीं होय। ओकर कृपा च नहीं हे तब कहाँ हो, न तोर साधन ठीक नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे दादा। हव, हमर गांव डोकरा रहिसे, बड़े जान गौंटिया डोकरा। अभी मजा आएगा ना भिड़ू। अब पेटी हमन सीखत रहन शिव जी के मंदिर में, ओला हिचका लागे गा। महूं सीखतेंव रे कथे, त पेटी ना लेन बाबा, वो नावा पेटी ले डारिस। हमन सीखन नी। हाँ, त एती ल चपकत चपकत ओती जाय, ओती ल चपकत चपकत एती आइस, मर गे फेर नी सीखिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ जेकर ऊपर कृपा होही ते सीखही, शारदा के दया हे दादा। त गा, शारदा भवानी माँ लगा तोर भुइयां। शारदा भवानी माँ लगा तोर भुइयां। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। विष्णु जी विश्व सुंदरी बने हे, तेला देख के कहे लग गे कि मोर से विवाह कर ले ते। कथे, मेरे गेरे से विवाह नहीं करों, मैं शादी करूं त मोला नृत्य गान में हरा दिही, ओकरे से मैं विवाह करूं। नाचे बर आथे? हव किहिस गा, त चल तो नृत्य करके देखा, चल ते गाना गा। कथे, मैं नहीं भाई, पहिली ते गा। कइसे गाबे तेला? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो विष्णु जी ये, हाँ, नृत्य करे लग गे गा, हे नी? क्या करूं सजनी, आए न बालमवा। क्या करूं सजनी, आए न बालमवा। अखियां तरस गई, कहाँ हो संवरिया। अखियां तरस गई, कहाँ हो संवरिया, आए न बालमवा। क्या करूं सजनी, आए न बालमवा। राधिनी ना राधिनी के नृत्य चलत हे, नाचे शुरू करिस गा। छन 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 पायल बाजत हे। ये देखे दादा, कभू नी नाचे हे ते कहाँ उसने नाचे सक। हाँ, विष्णु जी हाथ ल अइसे टांग दिस, अउ अइसे टांग के अइसे घूमे लग गे। पहिली नचकार मन उसने टांगे अइसे हाथ, एला करे तहन एला करे, अउ उसने करके नाचे के शुरू करिस हो। यहू टांगे ए हाथ ला, एला नी टांगे, एमे भस्म कड़ा हे दादा। एला टांगे, एला अइसे, आगी बर जही कहा, सुरता रहा हे ओला। घेरी बेरी शुरू करिस नृत्य में, बने नाच ना कहिते तो सुंदरता मोहा हे। घेरी बेरी अइसे अइसे करत करत एक घांव सुरता भुला के मढ़ा पारिस दादा। अब जइसे मढ़ाइस हे, वो तो वरदान रहय ददा। भर भरा भर भर चलना लागे भैया जी। भर भरा भर भर चलना लागे भैया। भर भरा भर भर चलना लागे भैया। जय बोलो वृंदावन बिना बिहारी, दया करो हे नारायण। जय बोलो वृंदावन बिना मुरारी, दया करो हे नारायण। जल के राख होगे, भस्म कड़ा ठनन ले गिर गे ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भस्मासुर जल के राख होगे, विष्णु जी विषमोहनी बने रहत हे, कथे, "जा रे दुष्ट, तोर नाश होगे।" धरिस ओ कड़ा ला, अउ कड़ा ल धर के पहुंचे लगे कहाँ? जे जगह शंकर जी अपन मुड़ी ल डार रहय, हाँ, साजा रूप में, उही कर जाके आवाज लगाए लगे, "महाराज, अब तो बाहर आओ।" हाँ, ये पेड़ से बाहर आ जा, वाह, ते माईलोगन बन के चिल्लात हस, अब मुड़ी निकालहूं तहन आगी बारे बर। अरे वो नहीं हे महाराज, वो मर गे, ओकर समाप्त होगे। हाँ, तिहीच भस्मासुर अस, अब ते धोखा देत हस मोला नारी के रूप बना के, ते मोला छलहूं कहत हस। कहे लगे, भगवान नारायण के कसम हे महाराज, वो मर गे, वो समाप्त होगे, निकलो। त राक्षस मन भूल से नारायण के कसम नइ खाय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो तो परम दुश्मन मानथे भगवान नारायण ला। अभी नारायण के कसम खात हे, मतलब जरूर ये दूसरा हे। शिव जी जइसे मुड़ी निकालिस हे, देखथे तो कन्या ल देख के मोहा गे शंकर जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो तो विषमोहनी गा, शंकर जी हा देख के, विषमोहनी ल देख के शंकर जी मोहा गे। कहाँ के ओकर सुध बुध आगी धरे कहीं हो देखे जाही। हे नी? वो तो सुंदरता मोहा गे। अउ देखिस त कहे लगे, सुंदरी, अइसे किहिस गा। विष्णु जी कथे, भगवान, यहू सुंदरी कहाथे, एक झन सुंदरी किहिस ते आगी बरिस हे। अब ये काबर उसने करत हो, ये तो सुध बुध ला भुला गे। नेत घात ला देखिस त भगवान विष्णु नारी बन रहय ना, ते दौड़े लग गे ददा नंदिया खंड़ में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये दौड़िस तहन यहू दौड़िस, सांप डेड़ू ल फेंक दिस। हाँ, अब शिव जी दौड़े लग गे, ये रुक ना, आई, आई, ये कइसे करथे दाई? कहाथे तो छोकरी बने, अउ छोकरी दौड़ना ल कबे अउ छोकरा के, ये तो जझरंगा हे ददा। शंकर जी दू कदम दौड़िस हे, अब विष्णु जी छोकरी बन रहय तेला, काबा भर पोटार डारे। हाँ, बाहाँ भर धरे हे, अब बाहाँ भर धरिस, अब आँखी मूंद दिस, अउ का कहाथे? सती बढ़ के रही, तोला छोटकी राखहूं कहाथे। शंकर जी ह देख, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सती बड़की रही, अउ तोला छोटकी राखहूं कि विष्णु जी कथे, हे भगवान, एला बचाए बर मैं नारी बनेंव, तिही मोला छोटकी राखहूं कथे, कइसे करंव? हाँ, त ये नारी के रूप बनाए रहूं त नइ जमे। हाँ, आँखी ल मूंदे हे अउ शंकर जी का कहाथे? सती बड़की रही, तोला छोटकी राख। विष्णु जी कथे, हाँ, नारी बन रहूं त नइ बने ददा। तब हे नी, अपन विश्व रूप में आ गे हो, विष्णु जी के रूप में, चतुर्भुज गदा पद्म चक्र, हे नी, धरे हे। हाँ, अब ये कहाथे, सती बड़की रही, तोला छोटकी, आँखी ल तू धर, आँख मुंदा कतार के, छोटकी राखत हस। पट ले देखिस ते विष्णु जी शरमा गे गा शंकर जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शंकर जी शरमा गे, या, ते हरस जी कथे, हाँ, ते तो छोटकी राखहूं कहत रहे मोला। कइसे? अब का करंव महाराज, गलती होगे। तोर लीला च अपरंपार हे, तोर लीला ल कोन जानही ददा? कोन जाने राम, हरि तोर लीला ल कोन जाने? कोन जाने राम, हरि तोर लीला ल कोन जाने? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे लीला ल भगवान के कोन जाने? अतक सुंदर दिखत रहे महाराज, ते मैं सती के रूप ल भुला गेंव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गलती करे ना, कथे हव गलती त होगे, नारी के रहत ले दूसरा नारी म आसक्त होगे ना, अब हो तो गेंव, छोटकी त राखहूं कहत रहे। हाँ, त नारी के रहत ले दूसरा नारी मुग्ध होगे, तो जा मेरा श्राप हे, अगले जनम में ते बानर योनि धारण करबे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बानर बनबे, अइसे किहिस गा, बानर बनबे किहिस त मिहीच गा, कथे हव गलती ल ते करे हस। अउ सती हा, कथे उहाँ बेंदरी वेंदरी कोई रोल नहीं हे। तोला बाल ब्रह्मचारी, हाँ, जनम लेना हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब का करंव महाराज, गलती त होगे, अगले जनम में मोला बानर बनना पड़ही। कथे हव, तब उद्धार। अब उही बात में महूं फंसे हंव यार, किहिस। हे नी, जस तोर हाल तस मोर हाल। आज तोला मैं कहत हों, जब बानर बनबे कहिके, तो राम कथा म सहयोग करबे। अब ते हा कथे, मिही तो अगले त्रेता म अवतार लूं राम बन के। कइसे? मोला नारद जी श्राप दे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे होही तेमे जी? तब विष्णु जी बताए लगे अपन चरित्र ला। तोला श्राप मिले हे अभी ना, तइसने महूं ल मिले। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त गा, कते जगह के बात हे, कथे एक दिन नारद जी तपस्या करत रहिस हे, ब्रह्मा के बेटा हे नारद, अउ हिमालय के कंदर गुफा म तपस्या करत हे, अउ तपस्या के तेज अतका होगे, त देवलोक इंद्रासन डोले लग गे। त गा, ये दे डोलाथे जी, ये दे हलाथे ना। ये दे डोलाथे जी, ये दे एला बजाहू का? कई झन सुकुरदुम होगे। वाह ते भजे दई, हमर का गरज परे हे के।